याडीहून डोळा लागे। डोळा लागे। कोई धूड खादी। कोई काळीर धूड खादी। काळीर धूड खादी। कोई पांढरीर धूड खादी। कोई धोळ धूड खादी। काही तो राकेल ठपकाररी। डोळा लागे। अब राकेल पिदी ये जना वोर छोरा कसो आहे रे? तांडो चेताय वाळो। हो नी, तांडो सळगाव छोरा। अब येर याडी येर म्हणा काय कोल्या खादी ये काय? पुसणू लागे। हा। हाव नी रे? वा, वा। बदलाव वेगो साळू। हाव नी। बदलाव वेगो, बदला। वा। येर याडीन दवाखानेम लेगे, सरकारी दवाखाने। येर याडीर कनेशी मसन माळणी पलंग र। वा, वा, वा। मसन माळणीर पलंग र। हाव नी। पण मसन माळणीन कुंडा वेगो। हा। आणि येर याडीन छोरी छोरी वेरी। हाव नी। येर याडी वठाई मसन माळणीर पलंगे छोरीन मेल दिनी नु मसन माळणीर वठा लाई। दे। कवडा घोळ छ ई। ऊ बोल रोज। ऊ बोल रोज। ऊ बोल रोज, चाल। चक चालत। मस्त थाळी वाजायची। पाईन। राठोड छी काय? शेवा। मार काका लागच। काका मत क महाराज। काई? कोण लागच? काका छ, सार राते थाळी वजारो शे भजन्या। काका केणू कोनी। काका कान केणू? आपणे बापेती नानके आहे तरी मोटबाप के दे रोन। काका केणूच कोनी। काय कारण? हायनूच कन्नडेर माटीन काका केते आपण। हा। तांटरो होळीर दन घर चलो आयतो। कसे? आपण याडीन कलर लगाय। ए, मारो काका थोडा होसोच। काकार भरोसोच छेई। मार काका थोडा होसोच। काका माईर वाटेन आवच पगेती। काका कच मत। काका कच मत काका। फुफा, मामा, तारापेती नानके आहे तरी मोटबाप के दोन काका मत को। अरे जग छ। काही रे तो जग रे, पण जगेम काही मामा फुफा छे, मोटबाप छे। काका, मामा, फुफा, मासा, केनताणी दन काढे रे। सारी क महाराज, पण काका मत केस। हाव। काका भारी घोळ घाल्या काकार। हा। दुसरं पॉइंट पकडून आपण लावून ताशे। हा, पॉइंट साहेब। हा, आप ताशे पावचू। हाव। हाव नी? कारण काही? भांडारे पोवाडे मा गोविंदा। काही काही वाते केसरी की छेनी। हा। मुद्दे भजन छ। वा। पण याडी भेने बेटी छ। काही काही वाते केसरी की छेनी। हावनी। वा, वा, वा। भाटार पवळेम गोई दबरी रे। लारेती ठोको डांबरी। हा। काही? हा, चालू विषय पर सुनीता बाळू चव्हाण। ए बाई सामुती 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा। भाटारे पवळेम। मूलाधार चक्र छोसे जफी। हा। स्वाधिष्ठान चक्र छ। विशुद्ध चक्र छ। वा। मणिपूर चक्र छ। शाबास। अनाहत चक्र छ। जरूर। अनहद चक्र छ। हावनी। आज्ञा चक्र छ। छ, छ। सहस्त्र दळ चक्र छ। हाव। अन वो सहस्त्र दळेर माई ले जावा। हा। अन वो डोकरान भार काढा। शाबास। अन वोर तेरी करा बाजो पाहिजे। हा। हा। इच मुद्दो। बुडे बळदेती भजन वच काई? ऐ? बुडे बळदेती नागरी वच काई? ऐ? कु हे? हा, हा। हा, हा। ऐ नी। एक बळक्या, बळक्या। हा। बारकीस दुकान घाल मेलो। बारकीस टपरी। टपरी। हा। अन होलसेल मारवाडी। अन घालो तो घालो टपरी। हा। मोठे किराणार दुकाने हुंडी अंगेती। किराणार दुकानेर हुंडी अंगेती। वा, वा, वा। अब किराणा दुकानेम काय मळेनी भगवान भ्या? सारी वाते मळो। अन मळी तो मळी 1 रुपयाती स्वस्ती। स्वस्त मळो। अन पान टपरी। है। 1 रुपयाती महाग मळच। अन मोजकी वस्तू मळो। मोजकी वस्तू मळो। हा। ई बळक्या काय किदो? काई? मारवाडीन जाय दिनो। हा। मारवाडीन कलप लगाय दिनो। हा, हा। अन मारवाडी दुकाने हुडियांग जान हांगी आय बेटा। रातेर 12 वाजता। हांगो तो हांगो, कमी कोनी हांगो। 1.5-2 किलो हांग मेलो। हा। हांगो तो हांगो, कमी हांगो काई? हा। पण पानटपरी वाळो। पानटपरी वाळो। 1.5 किलो हांग मेलो। अब मारवाडी हुशार। हावनी। मारवाडी केलागो। हा। येर कंती मार फायदो वच हात्या केला। वा, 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 वा। अब ई चोट्टा हांगन जा मेलो दुकाने हुड्या। हा। मारवाडी दुकान खोलो। हावनी। पशी भरन गुलाल लायो। लायो। वोपर नाको। नाक दिनो वोपर। उदबत्तीर पुडा फोडो। खसोड दिनो। चेतान वो माई खसोड दिनो। देखो, मातो मारवाडीरो। नारेळ लायो। वोत फोड नाको। फोडन मान दिनो। खिशे माईर 100 रुपया काढन वोत मेल दिनो। मेल दिनो। हा। आणि येरो जोड फायो। जोड। ये दोई जणा। हा। सीताराम महाराजन वोर घरेवाळ। हावनी। दोई वे ना। वोई बी आये। काहीतरी किराणा दुकाने सामान लेल। दुसरो महाराज बी आये नी? हा, दुसरो कोनी आये। कहा कोनी आये? एक एकेन झडपानी। हाव। एक एकेर पॉइंट पकडानी। हाव, अब येर नंबर बादे मोरोच काई? बादे मोरो। वेन वो दोई पकडन आपणेन झडपी जाय। कोण? हाव। आणि आपणेन कोण कोनी मारो? आणि हमेन तम मार दिने तरी हम घर जान कानी नी। का? कशान का हम लगीन गेते ओडी घसरन पड गया करन केदाच। अब ये आयो। आयो। वो सावकारेन पुछरो, सावकार। इथं काय निघलं? इथं काय निघलाय म्हणे? जन मारवाडी कोण? मारवाडी हुशार। हा। इथं म्हणे देव निघलाय। देव निघला केला। देव निघलाय। वा, वा, वा। आधी आयो। आयो। काळो धसकट। हाव। आयो। आयो। आणि येऊन दर्शन कर लिदो हुबो हुबो। हाव, नवन। पण धसकटेर बापडी माते पदर लेन। हाव। दोई गोडा टेकन। नाक घलडन दर्शन किदी। नाक घलडन दर्शन किदी। देव आंगेती धमक मारो। देव आंगेती धमक मार। हाव। महाराजन की रे, हई। हई। ई कशेर देव आ केलागो? ई देव वास। ई कशेर देव छ केलागो, गच बेस। देव कुमट कुमट गंधारोच केलागो। ई कशेर देवच। येन काही कळो कोनी। हई। पण बाई हुशार। हावनी। मारा सावळेस। आहा। आता देव छेनी। यात मोठो घोळ। काहीतरी घोळ दिसारोच। वा, वा। तू। ए, तोन कळेनी। जन मारवाडी सावकारेन को ई। हाव। काळो धसकट। हावनी। सावकारेन को, सावकार। हा। आम्हाला देव देवघरात न्यायला जमते का म्हणे? जमते केलागो, देव हेन ते। मारवाडी हुशार हो। हावनी। जमते ना म्हणे। वा, वा, वा। बलाय बामण। बलाय। इंदून दोईन बसारे अभिषेके। शाबास। बामण मंत्र सुरू किदो। बामण मंत्र सुरू किदो। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. देवाला हात लावा. म्हणा मम पप. हाव। आजी दुसरो मंत्र सुरू किदे। लगाय देवेन हात। त्रिवेणी संगमी। नाना तीर्थ भ्रमी चित्त नाही नमी तरी ते व्यर्थ, देवाला उचला. देवेन हेटेन आंगळी घालन उच वठाय। देव आंगळी माईन हेट टपकरो। तारो भलो वेजाव देव। तारो सत्यानाश व तारो, तोन कुण बला लिदो छात। चालू विषय पर, मोकिंदराव मानसिंग चव्हाण, दामू मानसिंग चव्हाण, रामराव मानसिंग चव्हाण, रंगनाथ मानसिंग चव्हाण, हे चव्हाण परिवार समती 51 रुपया दे माय. धन्यवाद, धन्यवाद. हा। वा। धन्यवाद बेटी पण समती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात। स्वाधिष्ठान। मुद्दो ध्यान। काढो, फक्त पेलो मुद्दो मूलाधार चक्रेप जप योचू, छोसे कोचू। हा। अब स्वाधिष्ठान चक्रेप कतरा जपियाळो छ। वा, वा, वा। महाराज केवाळ छ। न जमिया, हा। म केन बताळो छु। हमार हमका चाढे। हा। सात जगारे। बोला, बोला, बोला। 14 चक्राची करुनी झोपडी. वा, वा, वा. त्यात असतो एकच गडी. हा, हा. त्या गड्याला धुंडन काढायचंय. रातभरे मग. रातभरे मग. शंकर तोळा चव्हाण. ये भिया समुती 21 रुपया भेट आई, धन्यवाद. बहुमान का नाही? हा. पिस्सा तो के देतो जो महाराज. हा. पिस्सा खिसा गरम तो देव धरम. नरे खिसा गरम तो घर बापडी पुटो करज नरम. कपडाई धोईनी आपण. तू ढेर गोडो टेक टेकन बोल रोची. हानूज वेगो एकला. प्यान मत वलाय देस. हानूज वेगो एकला. काई वियो आजी? मार घरेवाळ मन केरी. काई की? मार याडी बीमार छ के लागो. हा. आणि तू भजनेन जारोच के लागो, मन बगडी पेरान लिया. के ना? म्हणजे मार घरेवाळ केरी. हा. तू भजनेन जायची के लागो, तू एकदम घर रेस नी. हा. मन बंगडी पेरान लिया. के ना? मार याडी धणी ना. बंगडी के ना? केन, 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 भोकण्या पाइंटेप ध्यान रखाड. वो तर कन्फ्युज है की हम. काई काई की तार घरेवाळ? मार बापडी मन केरी. हा. तू उठेची भजनेन जायची. वा. मन के लागो बंगडी पेरान लिया. तोन कशान बंगडी पेरावी? काई की? तार घरेवाळ की? मन के लागो. हा. तू चाल. वा. अन मन बंगडी पेरान लिया. केन बंगडी पेरान? मग खोटो कशान बोलू महाराज? तोन कशान बंगडी पेराय? अरे ऊ की. हा. मन बंगडी पेरान लिया. बापू, तू पेर भाई, तार बापडीन पेरा. पेरू करो, दोई माहिती कोई पेरो, वात से एकच जागच. हा. विनारो भजन. स्थूल. हा. सूक्ष्म. कारण. कारण. महाकारण. महाकारण. हा. आते ताणी क. शाबास. तो वीणा वाजच. जरूर आहे. पाच तत्वे विना. हा. गुरु वीणा वाजेना. शाबास. अन वो वीणा कुण वजायो? हा. ये वजाई. वा. ये वजाई. ये बेटी जको. तू कोनी वजाय? आधी सांभळरीच, आधी बोले माईच गुंग छो. बोलेत, बोलेत. बोलो या, बोलो. आजच भळी छो तम. करा भळत बिचारी. भळती ती एक जाग उई मोदी बंद कर नाको. वो नाही बंद कर नाके. हा, बोलो, बोलो, बोलो. भजने ध्यान छे, रावणा सीतान लेगो काई, वा भाई वा. रातचा गोंधळ बरा होता. बोलो या, तम कतीच गच बेसून यातच काही गच बेशावाळी छो. पाणी जातो नाही गच बेशेनी हो. पाणी जातो नाही गच बेशेनी. लकडी काढतो वेळेस गच बेशेनी. काढतो वेळेस बी गच बेशेनी. लोकुर फळी चोरतो नाही गच बेशेनी. या तेरी कोनी केरो. कतीच गच बेशेनी. धोणो धोतो ना तू पत्यानच गच बेशेनी. धोण धोईन एकलीच रच न केर सोबत बोलिया. एकली री तरी गच बेशेनी हो. अरे एकलीच रच केर सोबत बोलिया. भाटा सोबत बोलाच हो. काय? भाटा सोबत बोलू करिये. को काय? धोणो सडपूच करिये. हा. अनो भाटान किये सु सु. हा, भाटा सोबत बोलू करिये. कतीच गच बेसून बोलो. हा. मस्त. झालं? काई? ये की? काई की? आजू खावी. बाजू खावी मारे जे बाबाले रे सोनियो से आंगणे मा धरो श्यामेरो. ध्यान रखाड। शाबास। आजू खवी। बाजू खवी। बाजू खवी। वा, वा, वा। प्रत्येकेर नाकेर हातले लग स्वर लगा, स्वर, स्वर। हा। एक चालरो छ, दोई चालरे छ? एक चाल छ। एकच चाल छ। एक बंद र छ। हा। जन बंद र छ जको आजी चालू छ। हा। जे चालू र छ जको आजी बंद व छ। बंद वे जाव छ। आजू खवी। बाजू खवी। चंद्र नाड खवी। हा। बाजू खवी। वा। सूर्य नाड खवी। शाबास। ये बाबलेरे आंगणे म। हा। श्यामेरी भाटेरी कडकच विजळी। वा, वा, वा। अरे, हा, हा। मूलद्वार करोनी पूजवण। शाबास। वत देख निशान। कडकडाट विजळी पडछ। हानू छ। हानू छ ऊ भजन। वा रे वा। करेल। हाव। विना घोडे ना धडको। ए विना। तारो विना तो जनत चुरो कर नाको। विना घोडे न धडको। खडके माडको। खडके माडको। कुळवन भार। कुळवन भार काढगो। कुळवन भार काढे गो। विना घोडे न बोल, बोल, बोल। अरे भाई बोल। ये तर कशान आय ई कारण छ। हा। ये तर कशे सारू आय? ई कारण छ। ई कारण छ। वा। कारणेरो दंडा। हा। सूक्ष्मेर वन तार गुफायो। शाबास। हा? हावनी। पछ कोडो का पडगो? हा। हा। वर सारू तो आयचा। वरे सारूच छा। वा। कारण काई? विना घोडे ना धडको। बाबू। हा। आत्मा आयो कतेती? वा, वा। परमात्मार अंश छा आपण। जरूर। जन रावसाहेब महाराज को, रावसाहेब महाराज पॉइंट छ, आजी वो पॉइंट जावळू। पॉइंट ध्यान रखाव। हा, ओर लारजो। हा, पॉइंट जसे जसे वसे। हावनी। रावसाहेब महाराज के लागो? काई? 84 लक्ष योनी छेनी। हा, हा। बरोबर सांभळे? 84 लक्ष योनी छेनी। हा। पण श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनेन को। हा। 84 लक्ष योनीच्या शेवटी वा, वा, वा। मनुष्य देह घातला पाठी, या परी उत्तम किरीटी मी नाही रचिली पार्था. शाबास। 83,99,99,999 योनी घड नाको, पण मार नाम लेवाळो कोई छेनी। कतरा? 83 लक्ष 99,99,999 योनी ये पृथ्वी तले म तयार कर नाको। हा। पण मारो नाम लेवाळो कोई कोई छेनी। शाबास। करण 84 लक्ष योनीच्या शेवटी, वा, वा, वा। मनुष्य देह घातला पाठी, हा। या परी उत्तम किरीटी मी नाही रचिली पार्था। हा। फक्त मनक्या मारो नाम लछ, अन मनक्या जते ताणी नाम ल कोनी, शाबास। वते ताणी मारी एक हातेर दी हात वेवा कोनी। हा, हा। वते ताणी एक हातेर दी हात मार 83 लक्ष घरनाको। हाव नी। पण एकही मार नाम लेवाळो कोई छेनी। हाव। पछी अन मनक्यान शेवटेर जन्म मळो। जरूर है। कहा? कार? की राम नाम भजी चाय। हाव नी। मारो प्रचार करी चाय। हा। मार कतीतरी गजेर चाली चाय। वा, वा, वा। करतानी वो भगवान परमात्मा एक आत्मा अंश करतानी आपणेन मेलो छ। हाव। तो आपण कसे रेन चाय? हा। आपण थोडाफार नाम भजेन चाय नी। हाव नी। ते नाम नव्हे। हा। सर्व मार्गा वरिष्ठ। वा। आणि तेथे काही कष्ट न लागती। शाबास। अब तम बेटे छो, सेरो मोकळो श्वास चालरो छ, म्हणजे कष्ट लागरो छ काही? हा, हा। कष्ट छेज नी। काही छे। हा, वो नामेर जप छ, अन वो माळा जपणो गरजेर छ, तेथे काही कष्ट न लागती। शाबास। एवढी दुसरो संत को, जप तप साधन कछु नाही लागत। हा, हा। काय गो काका? काका, कज मत रे, कमी आलडा केरो तार काका, न की वारीस तो पर। ती काका हानु करू। हा। काकान वाटरोच मारो बेटा। एखादी टोबा पाड दिनो तरी चालत। हा, हा। हा। वा। हानु भजन प्रमाण शिरवे छ। वा, वा, वा। कारण भजन कछ। काई रे? मारी याडी हातेरो। लोवडी। हा। शरीर। हा। कान्होबा तुझी घोंगडी चांगुली. हा। आम्हासी का दिली व्यांगली? का दिली? त्रय ताप विणली रे. शाबास। आम्हासी का दिली व्यांगुली रे? वा, वा, वा। नव जाग फाटकी दिली रे. हा, हा। आम्हासी का दिली व्यांगली रे? हा, बर। झिनी रे झिनी चदरिया झिनी. शाबास। राम नाम रस भिनी. झिनी रे झिनी चादरिया झिनी. अब हानू छेनी। हा। झिनी रे झिनी चादरिया झिनी। हा। दूध पिगी मिनी अब केनी मालम छेनी। झिनी चादरिया झिनी। वो ती बोका केरतो आपणे। हा। हमने दोन बोका को। हाव नी। ए धोतीवाळा, अरे तू खोळेम भाटा भरन मारेवाळो, तोन काई आवछ? हा। खोळेम भाटा भरन वांदर दबानी। वा, वा, वा। येत काई जमस तोन खेळ? तू वजाळे माजो नी। मनकुळ मारेवाळो छ। ओडी मत जो नी महाराज। अंधारेम लोक परत झल्ले जायनी। ई रुला लगा मेलो, हम, अन यू काई केरो चाजी? काई? हम एखांदोळा बाटी खादे या घर। हा स्टेज अप काढन बतार वात छ। नी महाराज। आचो वात छ नी, खाई दो नी बस। खाओ नी। अरे तारो सत्यानाश व तारो, कराई तरी आते काय रे हम तार घर, एखांदी वेळा बाटी खाजो, स्टेज अप काढून तारो युट्यूब सारी वात जारी। बरोबर छ नी महाराज। हा? खादे हे आपण। लोक अन्नदान करेवाळ कवडा कवडाच। हो। अन्नदान करेवाळ लोक कवडा कवडाच। आळंदी यात्रा ती पंढरपूर जर गे, हा। डॉक्टर साहेब कतरा डॉक्टर फ्री ची ट्रीटमेंट करत। बकम कर ढेर। हा? येर घर गे हम। काय? बाई, हा। महाराज कच्छ। कच्छ। महाराज केला गो, रुयन वेडो घालीन गोच। वा। अन हम चले गे। हाव नी। अन ई महाराज वांदर दबा दबान, दबा दबान परेशान वेरो। परेशान वेगो। सीताराम महाराज। हा। दबा दबान परेशान वेरो। सारी खांड धाजगो। हाव। पण एकच माळ्या उतररो कोनी। हा, झाडेप चढगो। सो माळ्याच जो कोई मायरो केरो तू तोल लाग जाय वा। हा, लागे नी। हा? हा। एकच माळ्या उतररो कोनी। हा, हा। ई भाटा वठारो। वा। अन वांदरेन केरो। वांदरेन। उतर। उतर। उतरेची घालू भाटा। कदू तोप। उतर। उतर। उतरेची घालू भाटा। वा। वांदर येन देखन विचकाव। विचकाव होटो। जनातीजी काळो मुंडो वेगोच काय साळेरो। वांदर येन देखन विचकाव। हा। जर ई काय क? काई? मन देखन विचकायची बेटा। विचकायची मारसाम। घालू भाटा। उतर। उतर। हानू केता, केता, केता दंडुप गो। हा। अन पामण घर आज बलायन मेले। हा, मेले। बारक्या सोरा बलायन गो। वा, वा। भाऊ। हा। घर महाराज लोक आयच केला गो। हाव नी। तोन बलायच। पामण आयच। अब येर सारू हम जेवण करे बेटे रे। हाव नी। अभी आव गो। आव गो। हात पग धोल दो। हा। अन हम बेस गे जेवणे। वा। जेवण करली दे। हाव। अन हमने पलंगिया हेट घाल दिनो। वा। अन उ चटाई घालन हेट सोगो। सोगो। अब हम काई जेवण करली दे, मग हम सोगे। फॅनेर हवाम सोगे तम। पण येन माळा फररे। हाव। माळ्या उतरच काई? बरं, एक वेळ माळा फरे। बुंडा खावच काई? हावनी। सारी रुयेर तुडवा करच काई? शाबास। येन माळा, सारी रात माळा फरे। हा। आणि येन माळा फरन फरन 4 वाजता येन नींद लागी। हा। आणि हमार 4 वाजता उठी आमच्या। नींद जागी तमार। नींद जागी। चारेन। चारे। हा। ई सपनेमच कु केरो मा वांदरे। सपनेम केरो। उतर। उतर। उतरेची घालू भाटा। वा। याडी हम पण गे उठन बेसगे। तम उठन बेसगे पामळ। हम पामळ उठन बेसगे। हा। ही काय कच आजी? बेटा उठेची पण आजी बेसेची। धासेची घालू भाटा। घालू भाटा। हम पण गे परती हेट उतर गे। तम दरवाजाप चले गे। दरवाजाप चले गे। होटो फरन दिटे तम। होटो फरन दिटे माटी काय करच। हा। ही निदेमच बकरो। होटो। निकळ, निकळेची घालू भाटा। दाटे। म को सांभळ अंकुश चव्हाण, काय खरो छे बेटा। हा। भाटा घालच। भडक। हा। वा। माळ्या वतारन तरी देख, हा, हा। नी तो सात चक्रारो जप तरी करन देख, शाबास। नी तो 1.25 लाखेरो घुंगटो वीरा, हा। रेगी रे तारी लोवडी, ये पर तरी विश्लेषण करन देख। वा, वा, वा। करन, काई? याडी हातेरो काटे परी रो। रेगी रे। आत्मा आयो। हा। आत्मा आयो। शाबास। पण येन बुडेम कुण वळखो? हा। ये ना? कुण वळखो? बुडेम कुण वळखो महाराज? वळखो। हमार संस्कृती वळखी। ये बेटी जो कोई। हमार याडी वळखी। वा, वा, वा। आणि वोन काई केन हाकारी? काई रे? तू किमेती आयो रे। भाई वा, भाई वा। वेता रूप में। बोला, बोला, बोला। तू किमेती आयो रे। वेता रूप में। किमेती आयो रे। वेता रूप में। तू किमेती आयो रे वेतडू पामणो। हा। केन की? आत्मान की। पण आत्मारो ठिकाण कत छ महाराज? हा। मुक्ताबाई की। वा। आत्मा असे नाभिस्थानी। अष्टपाकुळिका त्याची खेळणी। ते योग बळे घ्यावे हिरोनी। न्यावे दशम द्वारा। पण ई याडी वळखी, तू किमेती आयो रे वेतडू पामणो। हमार जी शरीर माई वखेडी जागा ई छ महाराज। शाबास। हमार शरीर माई वखेडी जागा ई छ। हा। खावा जको यम, पीवा जको यम। व्यसन करा जको यम। जनई याडी तू किमेती आयो रे वेतडू पामणो। आंगेर कडीम की। काई की? तो ना जागा झाला बेटी रे। वखेडी रे परती। भाई वा, भाई वा। जागा झाला बेटी रे। बोला, बोला, बोला। वखेडी रे परती। तोन जागा झला देती रे वखेरडी रे परेसी। आत्मा असे नाभिस्थानी। हा। अष्टपाकुळिका त्याची खेळणी। खेळणी। तो योग बळे घ्यावे हिरोनी। न्यावे दशम द्वारा। अरे अष्टपाकुळिका कुणसी जको तो को? कोनी? काई सा भजनच बोलो छो? आहा। संतेर प्रमाण काहीतरी अभ्यास करो। दो। तोन जागा झला देती रे। वखेरडी रे परेसी। आजी काय की? काई रे? तोन बेसेरा रोळा देती रे। बाई। मांगेली रो लुगे रे। बोला, बोला, बोला। तोन बेसेरा रोळा देती रे। मांगेली रो लुगे रे। तोन बेसेन रोळ देती रे। हा, मांगणी रो लुगडा। लुगडा। मांगणीरो लुगडा कुणसो महाराज? कुणसो? मांगीरी चादर। हावनी। मागुता हाची जन्मन घेसी। शाबास। सुख दुःख तू जाणसी। हा, हा। का रे आंधा होसी जाणोनिया। शाबास। यात्री जर वात तोन वलखाणी ना आलो तो आंधळो वेन कतराक दन बेसाळो छी। हाव। आजी काय की? काय? तोन पाणी झालो देतील। आई। वा, वा। हा, हा। बोला, बोला, बोला। तोन पाणी झालो देतील। हा, हा। उठेसे लोटामे। तोन पाणी झला देती रे। फुटेसे लोटाम। कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हा शिका दिली व्यांगली रे। वा, वा। नव जाग फाटकी दिली रे। हा, हा। आम्हा सुका दिली व्यांगली रे। जरूर। नव। हा। फुटेसे, फुटको लोटा छ। हावनी। आणि ये फुटके लोटा माई वा। हम गुजरण करेचा भिया। जरूर। करताणी यात्रा बोलनताणी। हा। मार। श्रीराम भैया लालसिंग चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, इंदूर समिती, 51 रुपयारो बहुमान हो, धन्यवाद। बेटी मन समिती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। सात चक्र छ, एके चक्रे पर कतरा जपवो छ, हाऊ म केदिनो छु। अब आंगेर छो चक्रे पर कतरा जपवो छ। हेलो। आणि तेरावीन रपिया 13च का लागच? हा। तेरावीन रपिया 13च का लागच? आणि 13 रपिया तेरावीच का करच? हाई विषय आंगेर विश्लेषण तमने समजान केवाळो छु। उंदून जरी नाही जमतो हे, तो मार पद्धती प्रमाणे सहित मन जत्रा जमिय, मज पामराशी काय थोरपण पाहिजे वान पाहिजे बरी, वा, वा। जत्रा जमिय, वत्रा जमायर कोशिश करेवाळो छु। हा। अत्रा बोलन ताणी मार दी शब्देन पूर्ण विराम करेवाळो छु। जय सेवालाल।